अस्सलाम वालेकुम। मैं हूँ जना मी टॉक से और मेरे साथ हैं हमेशा की तरह सर इमरान। आज हम आपके सामने हकायत रूमी का नया बाब लेकर आए हैं, एक नई हकायत लेकर आए हैं जिसका उन्वान है दूर अंदेशी। अब दूर अंदेशी होती क्या, कुछ थोड़ा पढ़ते हैं फिर इसके ऊपर एक जायजा इसका लेते हैं। तो इसमें है जी, एक बूढ़े मियाँ हाँफते हुए जरगर के पास पहुंचे और कहने लगे, बेटा सोना तोलने वाली अपनी तराजू तो थोड़ी देर के लिए मुझे दे दो, घर पर मैंने सोने का बुरादा तोलना है। जरगर ने जवाब दिया, बड़े मियाँ माफी चाहता हूँ, मेरे पास छलनी नहीं है। बड़े मियाँ ने हैरत से कहा, अरे अरे, मुझ बूढ़े से तू मजाक करता है? मैं तुझसे सोना तोलने वाला तराजू मांग रहा हूँ और तू कहता है मेरे पास छलनी नहीं है। भाई मुझे छलनी नहीं, तराजू चाहिए, तराजू। सुनार ने कहा, टिबला मैं सच कह रहा हूँ, मेरी दुकान में झाड़ू नहीं है। बड़े मियाँ को गुस्सा और कहने लगे, तुझे खुदा का खौफ नहीं? तू कैसी बातें कर रहा है, या फिर तू बहरा है? तुझको मेरी बात की समझ नहीं आ रही? सुनार ने कहा, जनाब मैं बहरा नहीं हूँ, मैं आपकी बातें सुन रहा हूँ और ना ही मैं दीवाना हूँ कि आप जमीन की पूछें और मैं आसमान की कहूँ। आप शायद हकीकत पर गौर नहीं कर रहे हैं, मैं आपकी हालत देखकर अंजाम पर गौर कर रहा हूँ। आप हकीकत पर गौर नहीं कर रहे हैं और मैं आपकी हालत देखकर अंजाम पर गौर कर रहा हूँ कि आपके हाथों में रेशा का आर्जा है और नजर भी कमजोर है। रेशा होता है ना, हाथ कांपते हैं। और इस उम्र में वहम की बीमारी भी हो जाती है। आपके पास ठोस डली तो है नहीं जिसका आपने वजन करना है, फिर सोना भी जो बुरादे की शक्ल में है। जाहिर है जब आप सोना तोलने लगेंगे तो हाथ में रेशा की वजह से सोने के जरा जमीन पर गिर पड़ेंगे। फिर उन्हें इकट्ठा करने के लिए आपको झाड़ू की जरूरत पड़ेगी। जब आप झाड़ू से मिट्टी इकट्ठी कर लेंगे तो फिर लामहला आपको छलनी की भी जरूरत पड़ेगी। मैंने पहले ही आपका अंजाम देख लिया है, इसलिए मैं आपको तराजू नहीं दे सकता। अब इससे हमें दर्स हयात क्या मिलता है? जो शख्स सिर्फ आगाज पर नजर रखता है वह बसारत से महरूम है, और जो अंजाम पर निगाह रखता है वो दूर अंदेश और अक्लमंद है। वो कभी शर्मसार नहीं होता। जी, इस हकायत से हमें दर्स ये मिलता है कि हम अपने सामने, जैसे मैं अक्सर बोलती हूँ, ओल्ड दैट ग्लिटर इज नॉट गोल्ड, कि हर चमकने वाली चीज सोना नहीं है। हम देख रहे हैं कि भाई अभी वक्ती हमें इस चीज से फायदा हो रहा है या चीज की चमक दमक है, तो हम वक्ती फैसला कर लेते हैं या उसको देखकर हम एक चीज को जो है वो माइंड सेट अपना कर लेते हैं वक्त गुजारी के लिए। बट द फैक्ट इज डिफरेंट। बेशक। दूर अंदेशी यानी बाद में इसका क्या हमें इम्पैक्ट आएगा हम पे, हम मतलब कैसे इसको लेकर चलेंगे इन चीजों को। एक चीज अभी मेरे लिए फायदा मंद है, लेकिन यार बाद में मैंने ये ले लिया, अभी अभी तो वक्त गुजारने के लिए तो मैंने चीज ले ली है, लेकिन क्या बाद में ये मेरे लिए मतलब कारामद होगी? तो वो चीज सारी जिंदगी फिर एक स्टोर रूम में पड़ी रहती है, उसका आपको कोई फायदा हासिल नहीं हो रहा है, कुछ भी नहीं, आपकी जो अमाउंट उस पर लगी है वो भी। इसी तरह से हमारे कुछ रवैये ऐसे होते हैं, हमारे कुछ फैसले ऐसे होते हैं जिनमें दूर अंदेशी नहीं होती, बेशक। जल्दबाजी के होते हैं, अभी के होते हैं। सो जो दूर अंदेश होता है वही अक्लमंद होता है, सोचता है, समझता है, परखता है। तो मैं चाहूंगी इमरान सर से कि वो इसमें थोड़ी रोशनी डालें कि वो क्या एडवाइस करेंगे हमारे एडल्ट्स को रिगार्डिंग दूर अंदेशी। बहुत शुक्रिया। कोई भी काम शुरू करने से पहले हमें उसको वाइंड अप करने का भी सोचना चाहिए कि इन केस जब हम कोई काम शुरू करते हैं तो उसको ख़त्म करने के लिए भी क्या क्या ज़रूरियात होती हैं। और ज़िंदगी में हम कभी भी कोई कारोबारी ज़िंदगी में, क्योंकि ज़िंदगी भी एक कारोबार है, कारोबारी ज़िंदगी में हम अपना कोई ना कोई काम शुरू करते हैं। तो ख़ास तौर पे इस वक्त मैं बिजनेस के हिसाब से बात करूंगा कि आप कोई भी काम शुरू करते हैं
تو آپ کو پتہ ہونا چاہیے کہ ہم نے اس کو کہاں تک انجام پہ پہنچانا ہے. اکثر ہم یہ دیکھتے ہیں کہ ہم کافی چیزیں پہلے سے اکٹھی کر لیتے ہیں، لیکن ہمیں اس کا اندازہ نہیں ہوتا کہ اس کو ہم نے کہاں پر ڈسپوز آف بھی کر رہے ہیں، اس کا کیا انجام ہوگا. یہی زندگی میں ہی ہے معاملات ہمارے. میں یہاں پہ آپ جی کی بات کو سر تھوڑا کر رہی ہوں، پروسیڈ کروں گی اس کو مزید کے. ہم سوچتے ہیں کہ چیزیں ہمیں فائدہ دیں گی، فیصلے کر لیتے ہیں، چیزیں ہو جاتی ہیں. جیسے آپ نے ابھی بولا کہ وائنڈ اپ کرنا نہیں آتا ہے ہمیں، تو ہم چیزوں کو، فیصلوں کو لے لیتے، ان کو خوبصورتی کے ساتھ انجام کی طرف لے کر جانا وہ ہمیں نہیں آتا ہے. ایسے ہی. آگے جا کے وہ چیزیں بکھر جاتی ہیں. اس کے بارے میں آپ کیا کہیں؟ بالکل صحیح کہا آپ نے جی، کہ جو چیزیں پہلے اندازہ ہو رہا ہے کیونکہ کہ ہم نے وہ پلاننگ تو کی نہیں ہے نا کہ جی چیزوں کے بکھرنا بھی ہے یا اس کا کچھ اور بھی ایفیکٹس یا امپیکٹ اس کا کچھ اور بھی آ سکتا ہے. تو ہم نے تو بس ابھی دیکھا نا کہ ابھی ہمیں کچھ 4-6 ماہ اس چیز کی ضرورت ہے تو ٹھیک، لیکن جب ہم نے ان چیزوں کو بائنڈ اپ کرنا ہے تو وہ ریپ اپ کرنے میں تو ہمیں آتا نہیں ہے، تو وہ اس کو کیا پھر ہمیں کرنا چاہیے. وقت کے ساتھ ساتھ انسان بہت کچھ سیکھ لیتا ہے، بالکل اور تجربہ جو ہے وہ زندگی کا بہت بڑا استاد ہے. اور اس استاد سے فائدہ اٹھائیں، اور پہلے سے ہی جو ہے وہ سوچ کے رکھیں کہ ہم نے کیسے اپنے آپ کو آگے چلانا ہے زندگی میں. تو میرا خیال ہے کہ جب ہم اپنے تجربے سے فائدہ اٹھا لیتے ہیں تو ہمیں کافی حد تک جو ہے کامیابی کامیابی بھی حاصل ہوتی ہے، اور تکالیف سے بھی ہم بچ جاتے ہیں. اور ایسے لوگ خاص طور پہ جن کے پاس سرمایہ کم ہے لیکن تجربہ زیادہ ہے، وہ سرمایہ داروں سے زیادہ کامیاب ہو جاتے ہیں، تو کیونکہ ان کے پاس کافی ایکسپیرینس ہوتا ہے. ایکسپیرینس بھی ہوتے ہیں، دور اندیشی، دور اندیشی بالکل. سمجھ، عقل. آج کا ٹاپک تو یہی ہے، ہاں، دور اندیشی. عقل جو ہے وہ چلتی بھی تب ہے جب آپ اپنے ایموشنز کو کنٹرول میں رکھتے ہیں. ایسے زیادہ غصے میں اگر آپ یا گھر کے حالات دیکھ کر آپ کو جذباتی فیصلہ لے لیتے ہیں تو بھی آپ وقت گزرنے کے ساتھ آپ اس پہ پشیمان ہوتے ہیں، پھر آپ کو وہ وائنڈ اپ بھی نہیں کرنا آتا، پھر آپ کہتے ہیں گلے کا ہار بن گیا. ایسے ہی. اب یہ ڈھول ہے، اس کو پیٹتے جاؤ ساری زندگی. زندگی گلے میں بڑا ڈھول نہیں ہے. خوبصورتی سے جیے، خوبصورتی سے نبھائیے، عقل کا مظاہرہ کیجیے، دور اندیشی سے کام لیجیے، رشتوں میں بھی، اپنے کاروباری معاملات میں بھی، اپنی دوست احباب والے حلقے میں بھی، ہر جگہ پہ، زندگی کے ہر معاملے میں. امید کرتی ہوں کہ آپ کو ہماری یہ حقائق پسند آئی ہوگی اور بہت گہرا تجربہ بھی آپ حاصل کر چکے ہیں زندگی سے. تو اپنی رائے ضرور قائم کیجیے گا کہ آپ کیا سوچتے ہیں اس بارے میں کہ دور اندیشی ہونی چاہیے یا نہیں ہونی چاہیے. خیال رکھیے ہماری نیکسٹ ویڈیو کے آنے تک. اللہ اللہ حافظ. حافظ. بہت شکریہ.